नमस्कार दोस्तों, एसएम की भोजपुरी कहानी चैनल में रौरा रुक के स्वागत बा। आज हम बहुत दिन के बाद एक नया कहानी रौरा लोग के सामने लेकर आइल बानी। अगर कहानी अच्छा लगी तो लाइक करब, सब्सक्राइब करब और कमेंट के माध्यम से बताइब कि ई कहानी रौरा लोग के कैसन लागल। एक कहानी में जीवन के सच्चाई ही बतावल गइल बा। जज के पद से सेवानिवृत्त होके विद्याधर शास्त्री बड़ा ही खाली खाली रहे लगलन। टीवी, क्लब एकरा से त एके 2 महीना में मन भर गईल। पोता पोती दोनों आपन विद्यालय और ट्यूशन के काम में लागल रहत रहसन। कुछ जाने वाला अक्सर कानूनी सलाह लेवे खातिर आवत रहसन त दिन कट जात रहे। बचपन से ही शास्त्री जी बड़ा होनहार रहन। उनकर तर्क शक्ति के देखते हुए ही उनकर बाबूजी समाज के विरोध जाके बैरिस्टरी के पढ़ाई करे खातिर उनका के विदेश भेजले रहन। पढ़ाई के बाद शास्त्री जी अपन काम में इतना उलझा रहत रहन कि उनका काम के अलावा परिवार में कोई ध्यान ना रहत रहे। पत्नी के इच्छा रहे कि शास्त्री जी उनका के तीर्थ स्थान पर ले जास, मगर शास्त्री जी कभी तैयार ना भइलन। धर्म की ओर उनकर विशेष झुकाव ना रहे और धर्म कर्म के भाग ले से हमेशा बच रहत रहन। जब कोई धर्म ग्रंथ पढ़े तो ओकर के तार्किक विश्लेषण करके ओकरा के बकवास कह के बंद कर देत रहन। ए बार मेहरारू के जिद से ऊ मकर संक्रांति में ट्रेन से हरिद्वार गइलन। मेहरारू के मन रखे खातिर ओकरा कहे के अनुसार विधि कइलन और मंदिर में दर्शन करला के बाद दिल्ली वाला ट्रेन में वापसी खातिर बैठ गइलन। अभी उ सीट पर बैठले रहन कि एगो साधु आके उनकर सीट पर बैठ गइल। उनकर मन खिसिया गइल और उ बड़बड़ाते हुए कहे लगलन कि मुफ्त के खाए खातिर लोग सन्यासी बन जालन। साधु उनकर बात सुन लेलस और कहलस कि महोदय, तू इस सीट के मुंह में बोला ताड़ा। इस सुन शास्त्री जी के मन सामने वाला के तर्क करे खातिर व्याकुल हो गईल। उस सीट से उठ के बैठलन। तबे साधु कहलस कि हमार का गलती बा। साधु मुस्कुराते हुए कहलस कि ई ट्रेन तहार ना हो और ना ही सीट तहार हो। कुछ समय खातिर मिलल सीट के आरक्षण खातिर तू इतना मद करताड़। ई कहते हुए उ ट्रेन से उतर गईल। साधु के बात सुन के शास्त्री जी के बिल्कुल अवाक रह गइलन और उनकर दम गुरूर सब कुछ हवा हो गईल। शायद उ जीवन के सत्य के जान चुका रहन और अपन तर्क शक्ति से आज खुदे ही पराजित हो गई रहन। उ अपन मेहरारू से पूछलन कि चारों धाम के यात्रा तहरा करे के रहे न। मेहरारू इस बात सुन के बड़ा खुश हो गईली और कहली कि हाँ। त शास्त्री जी कहलन कि चला उतरा, आज एजा और घूम लेवे के। कल गंगोत्री खातिर टिकट करा लेब और अटैची लेके ट्रेन से नीचे उतर गइलन। उनकर आँख उस साधु के तलाशत रहे, मगर उ जैसे कि लोप हो गई। वो स्टेशन से बाहर आके अगला दिन के बस से चारों धाम के टिकट लेलन। पूरा दिन 2 दिन हरिद्वार घूमत रहलन और रास्ता खातिर गरम कपड़ा भी किन लेलन। रात होटल में रुक गइलन और अगला दिन बस से गंगोत्री खातिर निकललन। तो सफर काटे खातिर उ ड्राइवर से बात छेड़ देलन। उ कहलन कि पहाड़ पर जीवन तो तू लोग के बड़ा ही कठिन हुई। तो ड्राइवर कहे लागल कि साहेब, भगवान इतना ऊंचाई पर भोजन और पानी के इंतजाम कर देतारन, हमनी के ई जीवन के ता आदी हो गनी जा। शास्त्री जी उ ड्राइवर के बात से सोच में पड़ गइलन और उनका समझ में आ गइल कि जीवन यात्रा के एकमात्र उद्देश्य मैं के पराभाव ही बा, काहे कि मैं के अहम के चोट में ही ईश्वर छिपल बाड़न। तो दोस्तों, ई कहानी ये समाप्त होता। अगर कहानी रउरा लोग के अच्छा लगी तो लाइक कर देब, सब्सक्राइब कर देब और कमेंट के माध्यम से भी बताइब कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल। धन्यवाद।